रुगो ॿ रुपयनि जी करप्शन पकड़ी अथऊं। ख़बर अथव कहिड़े खाते में? सिंध जे कॉलेज एजुकेशन खाते में। हूअं त करप्शन लफ़्ज़ ॿुधंदे ई अवां वीडियो स्केप करे छॾींदा आहियो, पर हिन भेरे मुराद अली शाह मैदान में आयो अथव। एंटी करप्शन सरगर्म आहे। मुराद अली शाह हुकुम बि ॾेई छॾियो आहे, रिकॉर्ड बि घुरियो अथव। एक्शन त वॾो नज़र थो अचे, पर असल मामलो आहे छा? मोहसिन ख़ासि खेली खां पुछी था वठूं। मोहसिन, रुगो 2 अरब 19 करोड़ गिरकाइण जो इंकशाफ थियो आहे। मामलो किथां ऐं कीअं शुरू थियो, नाज़रीन खे बि ॿुधण जो पूरो हक़ आहे। जी बिल्कुलु सदाम, कॉलेज एजुकेशन खाते में 2 अरब 19 करोड़ रुपयनि जी जेका करप्शन आहे उन जो इंकशाफ थियो आहे। वॾे वज़ीर मुराद अली शाह मुलविस ऑफिसरनि ख़िलाफ़ जेका कार्रवाई जी हिदायत करे छॾी आहे। मोहसिन, जांच कहिड़ो इदारो पियो करे, नेब या एंटी करप्शन? मुराद अली शाह जी हिदायत ते एंटी करप्शन खाते जांच शुरू करे छॾी आहे। जांच ऑफिसर जेको आहे कॉलेज एजुकेशन खाते जे चीफ इंजीनियर खे ख़त लिखी समूरो रिकॉर्ड जेको आहे उहो तलब कयो आहे। एंटी करप्शन जे जांच ऑफिसर गुज़िरियल 5 सालनि जो रिकॉर्ड तलब कयो आहे। ख़त में चयो वियो आहे त टेंडर्स जो रिकॉर्ड, ठेकेदार खे जारी कयल रक़मनि जो रिकॉर्ड फराहम कयो वञे। कमु मुकमल थियण जा सर्टिफिकेट ऐं फिज़िकल वेरिफिकेशन जो बि समूरो रिकॉर्ड फराहम करण जी हिदायत कई अथऊं। मोहसिन, सोर्स छा था चवनि? छा रुगो इल्ज़ाम आहे या के शाहिदियूं या सबूत बि मिलिया अथनि? ज़रियनि ॿुधायो आहे त एंटी करप्शन खे सबूत फराहम कया अथऊं। 2 अरब 19 करोड़ रुपयनि जी जेका करप्शन थी आहे, ईंदड़ कुझु ॾींहंनि में इहो मामिलो एंटी करप्शन कमेटी 1 जे साम्हूं पेश करण जो पिणु इम्कान ज़ाहिर कयो पियो वञे। एंटी करप्शन जा ज़रिया ॿुधाईंदा त कॉलेज एजुकेशन खाते जा जेका ऑफिसर आहिनि उन्हनि ख़िलाफ़ केस बि दाख़िल थींदो ऐं रक़म बि जेका मुबैना करप्शन जे वरचड़ी आहे उहा वापसि पिणु कराई वेंदी। मोहसिन, नोटिस में जारी कया अथऊं या न? बिल्कुलु, कॉलेज एजुकेशन खाते जो एग्जीक्यूटिव इंजीनियर आहे ज़ीशान अली ख्वाजा ऐं क़ाइम मक़ाम एग्जीक्यूटिव आहे इंजीनियर इज़हारुद्दीन शेख खे जेको आहे शोकाज़ नोटिस जारी थिया आहिनि। मोहसिन, लाॻापियल खाते जे इख्तियारनि को रद्द अमल ज़रूरु ॾिनो हूंदो, इन हवाले सां उन्हनि जो छा चवणु आहे? बिल्कुलु, सेक्रेटरी कॉलेज एजुकेशन नदीम रहमान मेमण दावा कई आहे त करप्शन में मुलविस जेके ऑफिसर आहिनि उन्हनि ख़िलाफ़ इदाराती जेका कार्रवाई आहे उहा पिणु शुरू कई वई आहे। चवनि था त करप्शन साबित थियण ते मुलविस ऑफिसरनि ख़िलाफ़ एक्शन बि थींदो। वॾी महिरबानी मोहसिन। एंटी करप्शन खातो सरगर्म आहे। मुराद अली शाह बि मैदान में आयो आहे। सेक्रेटरी कॉलेज वॾियूं दावाऊं बि करे पियो। हाणे ॾिसणो इहो आहे त कार्रवाई थींदी या इहो मामिलो बि माज़ी जो किस्सो बणिजी